छुआ पुता मने, माय बहन मने, सब नाट बल्टू बहनों मन के और बढ़ाकर सेतना पदाधिकारी मन के, पदाधिकारी मने राजा दीवान हमारे घर पहान पुजार समाज के चलाना सेकर जिम्मेदारी वाला मन के और हमरे घर विशिष्ट अतिथि तो ही सम्मान देहा, अच्छा कर रहा, अच्छा मतलब समाज से जे आगे निकलेला वो मन के इज्जत प्रदान करना और ऊपर डहर में चलना और ऊपर आशीर्वाद लेना घर घर कर जरूरत है और अपन घर में भी उस काम के हासिल करना आवश्यक है। तो अशोक मन के हमर बते से करम कर और ई फोटो वाला सब भाई मन के जे मने आयोजन कई है, तो करम कर पूर्व संध्या में सबके हार्दिक अभिनंदन और बहुत बहुत अच्छा समाज संस्कृति कर पहचान से चलौला। समाज कर पहचान दुनिया में कल्चर और लैंग्वेज से ले हम इनकर सीओ वीडियो मैया बनतो सके कहत रहिए, अरे अगर जाने ला कुरुख बोले तो कुरुखे से बोलबो हम रे, तो आधा आधा जानिए उला का। अच्छा ठीक है, आधा आधा बोल दे, चाहे तो मुंडा भाषा जानते हैं, चाहे तो कुरुख भाषा, तो आपको भाषा को एकदम प्रोटेक्ट करना है। गीत में, संगीत में भी भाषा के बनाना, बचाए के रखना है, बचाए के रखना है। एक नेपाल से लेकर नेपाल, भूटान, छत्तीसगढ़, उड़ीसा सब पते अगर इधर इधर में उराव है कहो, मुंडा है कहो, तो एक एक वो चीज से पहचान बनत हो कि ओकर भाषा बाचल हो। बाकी वो मन का रहन सहन बदल गया। जैसे पलामू में अगर चल जाबे, ऊपर से आगे चल जाबे, रोहतास में चल जाबो, तो गुगलू उड़ाए रहबत हम सब महिला मने पते नहीं चलता उराव मने कह के। मगर हाँ, जब बोले लागवे तो कुरुप फर्राटेदार बोल देगा, तो वहीं पर बच जाते हैं और वहीं पर दुनिया को, अपना समाज को, अपना संस्कृति को, अपना कल्चर को, सबको बचा लेता है। समाज बहुत बड़का चीज होला। सब व्यक्ति हम इनकर पहचान ओकरे से जुटौला से उकर जब इसन आयोजन होला, बहुत भव्य तरीके से उकर आयोजन करके अपन अपन जे कल्चर है उसकर प्रतीक के, इकर पीछे पुरखा बाप दादा कर कारण के समझना और बुझाना चाहिए। ऐसा करे कर पीछे पूर्व संध्या कर करे कर पीछे देखो, पहले बाप दादा पुरखा मने एक हफ्ता पहले से, महीना भर से अभ्यास करत रहे कर्म कर पहले। अभ्यास कर पीछे बहुत बड़का कारण रहो, बीमार नहीं पड़त रहथुन, वो एक एक्सरसाइज है। रामदेव बाबा जी कहूला उठे बैठे नाक मन के चिपे उठाए कहूला, उससे बड़ा चीज तुम्हारा बाप दादा ने तुमको वो दवाई दे के गया है कि ईसन करबे होले और कोई बीमार नहीं होबे, तो पैरालिसिस नहीं होता तो के लकवा नहीं मारता हो, बीपी टेंशन फेंशन कुछ नहीं होता हो। इले इस संस्कृति कर माध्यम से अखड़ा में देखो और मांदर और नगड़ा और बजाओ और दुनिया को बताओ कि आदिवासी बनकर ये कल्चर है। दुनिया एकदम ये जाने ले बहुत उत्साहित है, काले काहे कि फोक डांस से कहो वर्ल्ड में, दुनिया में कोनो जगह ऐसा नखो जहां जोड़ाए के एक साथ आदमी मने नृत्य और संगीत के करे ना, कोनो जगह नखो, एकले एकले सब डिस्को डांस वाला इंग्लैंड अमेरिका सब जगह इसे जोड़वैल वाला के बहुत बढ़िया कहतू ना, से ले जोड़ाए के एक साथ करना और संगीत और गीत ई जे तो गाना के गावाला तो तोर भीतरे कर जितना ओवरवेटिंग हो जाऊला टेंशन तनाव, जैसे हमके ये अनुभव है कि जब हम कनो चल गेलियो, कड़ा चराए चल गेलियो, कड़ा चराते हो, कड़ा में बैठ के गीत के गावत हियो, रोपा रोपे चल गेलियो, रोपा रोपा थियो और गीत के गावत हियो, थकबे नहीं कर भी तो कहियो। कोनो काम करबे तो बोल जाबे चाहे कोनो करबे, गीत गाते गाते अगर काम करबे तो कहियो नहीं थकबे और कहियो तो टेंशन नहीं आता और नाचबे देखबे होले सब बीमारी किडनी कर और हार्ट फेल कहियो नहीं होतो। इसन दवाई के तोर पुरखा मने बाप दादा मने तो इनके दे हते। हमें अब ऊपर पीछे तनी सुन गड़बड़ात है। ठीक है, हम कितना पढ़ लिख जाएंगे, लेकिन गौरव करना है कि हमार फलना रहे, हमार पुरखा रहे, बाप दादा कर गीत और गोविंद और प्रथा, परंपरा, पूजा, करम, इकर बहुत बड़का बड़का अर्थ हो। करम कर बहुत बड़का बड़का अर्थ है। हम लोग जान नहीं पा रहे हैं, ओके बता नहीं पा रहे हो। इसलिए दुनिया को बताना है। दुनिया को बताना है मतलब हम इनके काल परसों नेपाल जाए गए 5-6 तारीख के, तो इनकर भी गांव के बुलाया, तो नहीं चूत करके बुलाया थी, तो हम जाए को जतिए रहा, कतना बचाए के रही था और कतना कर के रही था, काहे कि यह चीज है को जे नेपाल से हमके जोड़त हो, यह चीज है को हमके रोहतास से जोड़ के रखत हो। इसलिए रोहतास वाला मन के हमें बुलाए लागल ये परसों दिना, ओहो मन के आवा तो इनो कतना बचाए के रही था से बतावा, तोर पुरखा का सिखाए रहो और सिखल वाला का तो सीख सके, बताओ। दुनिया में हम फकर कर साथ सीना चौड़ा करके तबे कह सके होला हम फलना रे। ए देखिए, हमार साड़ी, सरना साड़ी पिंधियो से हम फलना मांदर, हमार फलना रे, हमार इतना समृद्ध गीत और गोविंद रे। लता मंगेशकर लखे और किशोर कुमार लखे राग हो रे, राग बदलाते जाउला रे, केकर जगह ऐसन राग होन रे और बाजा और गाजा और उकर लय और उकर ताल कौन समाज में हो? दुनिया में कोई समाज में न खाओ। वर्ल्ड कर पूरा जगह तो देखबिन, अमेरिका रे, इंग्लैंड रे, जितना ही यूरोप कर कंट्री रे, सब जगह खाली डिस्को हो, क्लब और डिस्को, क्लब और डिस्को, गोड़ के ऊपरे और नीचे फेंके वाला, ना लय ना ताल, कुछ न खाओ। यहाँ पर इतना सुंदर चीज तुमको तुम्हारा पुरखा दिया है, बाप दादा दिया है और उसमें जो आनंद है, वो चीजों को हम कहते हो बचाए ले और उके समृद्ध करे ले, उकर महिमा करे ले, उके अगुआ करे ले, उके शो करे ले और पूर्व संध्या के माध्यम से ये होगा और बहुत बढ़िया से पूजा पाठ के भी करवा। एकदम करम कर दिन में एकदम तीन घुमरा घुमे के, पानी के ढाई के और करम देव के, धर्मेश के, सरना माय के हाथ में टीका सिंदूर कर के और गाना, करम राजा कर गीत मन के, उकर महिमा है तो हुई, मतलब उकर उकर हम गीत गावत है, मतलब उकर आशीर्वाद लेवत है, हम उपास करत हियो, मतलब उके याद करत हियो हम, मतलब हम कोनो मांगत हियो, हमर घर से सीओ बनाए दे, बीडीओ बनाए दे, हमर छुआ के ठीक कर दे, हमन कर घर में मेल प्रेम कर दे, हम सब के बढ़िया बढ़िया के कर दे धर्मेश आ सरना माय। वो है को उपास कर कारण से मांगे वाला। अब हम इन उपास नहीं करत हिये। साधना है को, तपस्या है को उपास, इसलिए उपास भी करना चाहिए। और उपास करने का होला, दिन भर याद करबे कि कर ले उपास कर रियो, हाँ, कोनो मांगे ले, कोनो पावे ले, कोनो चाहे ले, तो धर्म कर माध्यम से ही कोनो हम मांग करीला तो मिलौला। तो डहर बता देता हूँ ऊपर वाला, ई गड़बड़ डहर हो, दारू पिए वाला गड़बड़ डहर हो के ना पीबे, ओ देखी ओकर घर बते दारू मिलौला, हुने नहीं तो हिने जाबे। डहर बता देता है, रास्ता बता देता है। उसका पूजा करने से, उसका तपस्या करने से, उसका मांग बढ़ाने से तब होता है। इसीलिए बहुत बढ़िया चीज और पूर्व संध्या के माध्यम से कर्म से पहले कर्म कर विषय में जानना और कर्म धर्म कर विषय में जानना, ओकर कई कर्मकांड कर विषय में जानना, जवा उठाए सेकर विषय में जानना, ओकर बहुत बड़का महत्व हो। ओकर बाद में फिर तोर करम में आवे ना, लाने ना, ले ना, ओकर गीत हो और गोविंद हो, जावा उठाना। जावा तो हिन दुनिया में जावा, सबसे पहले दुनिया में इंसान जावा के ही रोपे सीखो। अनाज वर्ल्ड में इंसान पहले नहीं जानत रथुन ये अनाज के पैदा करे। ऊपर से पहले वो मने जंगली जानवर के खात रहे और जड़ बन के, मूल बन के, कंद बन के, कोड़ कोड़ के खात रहे इंसान करोड़ों वर्ष पहले, हजारों हजार साल पहले। लेकिन धर्मेश सबसे पहले अगर दिया कि बाबू लेवा देवत हियो ने एगो बीज के, इके रोपबे और हर जोतबे और रोपबे और इके खाबा, ये अनाज है कहो, ये पौष्टिक है कहो। इस मामले में सबसे पहले जौ को दिया है, धान के नहीं। धान तो बहुत बाद में पैदा हो, मटर बने, आलू बने, ये बने, बहुत बाद में पैदा हो दुनिया में जौ। इसीलिए जौ को उठाए के आजकल तो हम धानों के मिलाए दे हन ना और गोंदलियों नहीं, गोंदली तो अब नहीं हो, मड़ुआ के भी मिलाए दे हन ना, की का नहीं, सो जौ ही था। इसलिए क्योंकि हम उस दिन उसको धन्यवाद देते हैं जौ के माध्यम से कि ई अनाज के तो देले धर्मेश और हमें खालियो पिलियो इतना दूर बढ़ली आली तो के धन्यवाद। ये लगे सरहुल में, सरहुल कर दिन में एक टुकड़ा सबसे पहले धर्मेश के घर कर कोना में रोटी के दे लिया, तब कहीं खवाला। ओके धन्यवाद दे के तब शुरू कराला, फिर पूजा करके तब शुरू कराला। तो ये पूजा पाठ हम कर याद करे वाला, धर्म के याद करे वाला ये पर्व त्योहार है और ओकर पूर्व संध्या में ओकर तैयारी काले ऐसन करे कर जरूरत पड़त हो, काहे कि पहले अखरा में 15 दिन, 20 दिन से इकर तैयारी होत रहो, तो आप नहीं होत हो, उसलिए कम से कम तीनों दिन, चारों दिन हो जाए। इकर विषय में जानकारी इसन पूर्व संध्या होला तो जानकारी हो। जैसे करम देव काले पुटकल गच के लाने काले नहीं लान बाप दादा मने कोरंज गच के काले नहीं लान लथो, एक काली करमे गच के काले लान नहीं। इकर पीछे बहुत बड़ा रहस्य सब है, बड़ा बड़ा कारण है। से के बाप दादा पुरखा मने जानत रहे। ये दुनिया में गोटे प्रलय आवत हो, कहीं पानी उमच के आवत हो, तो कहीं इतना जोर बादल फट गलो कि घर के उड़ाए के देख देवत हो, तो कहीं सुनामी आवत हो, तो कहीं कोरोना आवत हो, तो कहीं जंगल जल जात हो। ये सब चीज के बचावे धर्मेश, धरती के संतुलन के बनाए रखबे धर्मेश इकर परब है। कभी ऑक्सीजन के ना घटे देवे धर्मेश। ऑक्सीजन 24 घंटा देवोला करम गाछ, 24 घंटा। दुनिया कर कोई गाछ नहीं देवोला 24 घंटा। हिंदू धर्म में तुलसी भी देवोला। दुनिया में दू गो गाछ हो जे 24 घंटा खाली ऑक्सीजन, खाली ऑक्सीजन, खाली ऑक्सीजन। ऑक्सीजन का है कहो? ऑक्सीजन मतलब सृष्टि को बचाए रखना, ऑक्सीजन मतलब इंसान के बनाए रखना, ऑक्सीजन मतलब जीव जंतु सब श्वास लेथु ना तब जिंदा। जहिया ऑक्सीजन खत्म, तहिया सब मर जाएगा। से वे ऑक्सीजन के पैदा करना मतलब धर्मेश कर देव कर वृक्ष को और उनके धर्मेश कर नाम से हमें है धर्मे कह के उकर पूजा पाठ है। से ले जितना जे दिन जब गायन के गाँवे गाँव आवा, पूजा करे आवा कह के जब आवेला, तीन घुमरा घुमर के पानी के ढारते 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 लोटा में, ओकर बाद टीका सिंदूर करीला लाए धर्म में से पर सब याद करते हैं कि हमार सब पर परिवार के ठीक कर देवे ओ धर्म है और ये सृष्टि के बनाए के रखबे, बचाबे, पानी बेसी ना लनुआए देबे और सुखाड़ो के बेसी ना कर देबे, अनाज के बहुत बढ़िया से पैदा कर देबे, से धन्यवाद देवे वाला एक परब है। और से ले से दिना एकदम ना पीबा, पूजा पहर तो पी के ना जाबा अखरा। हम कर गांव में देखत रहियो, एकदम सबकर दिमाग लागल रहत रहो, आज रे ओकर मांदर के फोड़बे करबो, इकर मांदर के फोड़बे करबो। करम के इज्जत करत रहत। करम आया मतलब मांदर फोड़बो अखरा। माता मातले उसमें होतो। गांव गांव में तनी मनी दुश्मनी रहोला तो माइत गेले तो उसमें करे ना, तो एकदम नहीं। जब पूजा तो छुआ पुता के बढ़िया करे ले जाथिस, पानी ढाले जाथिस, टीका सिंदूर करे जाथिस, नशा में नहीं, नहीं स्वीकार होतो। नशा मतलब पाप, मतलब शैतान, धर्मेश्वर उल्टा। मातल मतलब गलत, मातल मतलब उल्टा सोचना। से कम से कम पूजा पाठ करके जब तक घर में तो नहीं घुस जावाला, तब तक उस शैतान के तौर से धर्मेश जगह ना जाए देवा। शैतान के बाहर ही रखना है। पारना दिन जगह हो नहीं बाबा, पारना दिन तो इनकर हो तनी मनी और सेहो दिन हुमैच के नहीं, तनी मनी तनी मनी करबा। लेकिन ई नशा जे हो, हम इनकर पर्व त्योहार के बदनाम कर देवत हो। मतलब आदिवासी कर पर्व त्योहार कर जे बड़का उकर नाम होना चाहिए, उकर पहचान होना चाहिए, उकर प्रशंसा होना चाहिए। अरे कह देने दारू पिए ना तो अरे अरे धोती अथी फाटल है, नाचे के नहीं, ऐसे बात को हो जाता है। इसलिए एकदम से बढ़िया से सो पूजा पाठ करबा। गुमला लोहरदगा बटे करम धर्म पर भव्यता गोटे बढ़ गेलक है, देश विदेश में बढ़ गेलक है। सब बढ़िया से पूजा पाठ करके आओ। एगो और हम इनकर सोच लियो हम कि रांची में नहीं हुए कर चलते रांची एको मेन मुड़ी जगह, वहां से नेशनल न्यूज आवौला, वहां से आईबी हो, वहां इंटेलिजेंस हो, वहां बताता हूँ हम इनकर प्रधानमंत्री के, हम इन बताता हूँ गृह मंत्री के कि सरना कोड ये है कहो, सरना धर्म ये है कहो are तुमको देना होगा। Are काल परसों अगला साल फरवरी महीना में जनगणना होता हो। तो हमीन सेले रांची में करत हिए बड़का और पढ़ाकर हर गांव के बुलात हिए सब गोटे सेले की सरना कोड देबे भैया और नहीं तो चले नहीं देबो भैया। हाँ, सरना कोड के काट गहिन तो और इसम लटपट नहीं चलता हो और आदिवासी कर सीटों के घटाए कर कोशिश करत ही, एहो नहीं चलता हो और पढ़ा के तो पेशा में नहीं ढुका थी, हटाए देही। ग्राम सभा तो ठीक हो, पढ़ा कहाँ जाता हो रे? ओकर ऊपरे पढ़ा हो और पढ़ा बेल दीवान बड़का बड़का सुप्रीम कोर्ट होत रहो, हमिन कर यात्रा लागत रहो, वहाँ पर विधानसभा चलत रहो पढ़ा कर माध्यम से। पढ़ा कर 7 गो गांव, 12 गो गांव, 21 ठो गांव मिल के कोनो गांव कर दिक्कत और तकलीफ कर मीटिंग करत रहो। मैंने चीज के तो हटावे तो नहीं चलतो पैसा फांसा भी। ये बात कर लिए हमें 1 तारीख के 100 के 30 बूढ़ा आए हैं, 100 के बहन के समय के बेसी संख्या में। वहाँ हमिन कर हेमंत बाबू के भी बोला है, सीएम आते और मैडम कल्पना मैडम के भी बोला है, वो आता है। इसलिए 100 बहन समय के गाड़ी घोड़ा में बैठ के और सब चल आवा 1 तारीख के। 1 तारीख के 12 बजे से रात के 12 बजे तक वहाँ चलते रहते और बोलाबे और दिखाबे। देखा, संथाली भाई मन में कैसन होला हम नहीं जानबो, लेकिन उरांव और मुंडा मन कर ये देखी गीत, ये देखी संगीत, ये देखी मांदर, ये देखी ऐसन पूजा पाठ से के कम से कम गोटे दुनिया के, गोटे रांची के, गोटे प्रेस में उ जगह आले और होते अगर 200 गो, 100 गो खोड़ा का नृत्य और संगीत होलो तो गोटे विश्व में वो मतलब देश विदेश में, भारत देश का कोना कोना में ओकर महक चल जातो और ओकर जवाब भी चल जातो कि सरना कोट देवे होतो। ये कहो सरना धर्म, धर्म मतलब सरना धर्म, सरना धर्म मतलब धर्मेश, मतलब धर्मेश कर पूजा पाठ करके, आराधना करके तबे जगह प्रलय नहीं आता हो। तो उन जगह तब सुखाड़ और जमीन गर्म होना कोटे दुनिया में चलत हो। अमेरिका, फ्रांस, यूरोप सब बतेरे भैया आदमी परेशान एकदम। ये तोर कश्मीर, कश्मीर बते तो न्यूज मन में देखा था, हड़ाए के पानी आए के घरों के धंसाए के ले जात हो। तोर जगह ऐसा हुआ था? नहीं हुआ था। ना कहियो भूकंप आवला, ना कहियो हुमे छिए पानी आवला, ना कहियो किसी तरह का प्रलय आवला, ना सुखाड़ आवला कहियो हुमे छिए। धर्मेश्वर स्वर्ग धरती एक छोटा नागपुर ई वाला रांची वाला बताती हो से, लेकिन बिहारी मने गनगनाए के आती ना भाई मने और एकदम ठहर जाती ना घर बनाए के। तो ई धरती के सोना रूपा के बचाबा और बचाए ले तो हिनकर अपन जे पुरखागत जे सिद्धांत है, जे दर्शन है, जे फिलोसफी है, सेके बताए ले, सेके बताबा और से ले जब करम बोहाए हमिन जाइएला से पर धर्मेश से आराधना करिएला कि लाए बोहाए देवती हो और सब दुख और तकलीफ और विपत्ति और गांव कर, हमार घर कर तकलीफ के एकदम बोहाए के लिए जाबे धर्मेश, लेके जा, पानी में जा, चाहे तो नदी कदी में ले जा। कहिएला कि नहीं कहिएला? सब वो आराधना है को, प्रार्थना है को। तो दर सब जगन कर्मकांड कर दर्शन भरल भरल हो एकदम। तो इसलिए एकदम बढ़िया से करबा और 1 तारीख के सब कोढ़ा सोच के बहन के तैयार। 1 लाख रुपया कर प्राइज है, 51,000 का प्राइज है। हमर दिमाग में खाली बैठल हो कि कहिया हमर समाज इतना तगड़ा दिखाए पाते से ले प्राइज के राखियो कि अगर सब घर से बढ़िया हो गए, ड्रेस और त्रेस और मांदर इतना अच्छा, हमको दुए ठो कोढ़ा देख लियो, एकदम मेरा आनंद हो गया, बहुत मजा आ गया। तो इन तो नहीं देखत रही हो, पर हम उखे केयर करत रही हो। दू ठो कोढ़ा के तनी तनी जैसन भी रहो, छोटका बड़का, लेकिन गीत के मधुरता के हम सुन लियो, बड़ा मजा। तो वहे लगे सब एक दिन में तैयारी कर लेबा और कोटे से बोला है 100 बते से, पेड़ो बेड़ो से, इटकी से या लापुंग बते से या तो मांडर बते और ऊपर से आगे सजने तने से और रांची का तो सब बुलाइए गेल। तो एक ठो गांव खतरा गांव खाली और के मने कहे प्रैक्टिस करत हथिन, बाकी गांव सब गड़बड़ाए। तो उमन के सिखाए के चला, सीखा रे, आने तो कहियो आगे नहीं बढ़बा, नहीं तो तोर जमीन जायदाद कहियो नहीं बाजतो जब भगवान धर्मेश तोर जगह नहीं ढूंढतो, तोर घर में नहीं ढूंढतो। तो ईसर से ले और मांझी प्रखंड, बुड़मू प्रखंड, सब प्रखंड और सब बटे कर पढ़ा के, पढ़ा कर नाम से, इसलिए क्योंकि पढ़ा के जिंदा करना जरूरी हो, इसलिए क्योंकि पढ़ा कर नाम से आने वाला कल में और पढ़ा में हमें कल्याण विभाग से, केंद्र से मांगे पैसा, स्कूल दे रहे, हमार सब प्लान कर पैसा हो, स्कूल दे, हॉस्पिटल दे, हमार तरक्की करे कर दे, सब दे। यहाँ दलाल मने ढुक के खाली एनजीओ बनाए बनाए के लूटत हतु। तो तोर पैसा है को, आदिवासी के पैसा है को, कहिया लूटे सिखबा? लूटे कर डहर है को पढ़ा, पढ़ा कर मान्यता है को। बाढ़ा के द्वारा ही तुम ओके छीने पारबे और लूटे पारबे और मांगे पारबे। नहीं तो सब सार बिहारी माने हमर विभाग में एनजीओ बनाए बनाए के और आउटसोर्सिंग कर करके और स्कूल मन में कर करके सब और अथी इससे पहले सतना बाउंड्री बनाए खाओ तो ए माने ओकर ओकर दलाली करत हथुन। तले धुमकुड़िया बनाए खाओ, ए माने दलाली करत हथुन। पढ़ाई उढ़ाई कर तो कोई बातें नहीं करत हथुन। एक इंग्लैंड भेजना है, पढ़ाई करे ले भेजना है, डॉक्टर इंजीनियर बनाए ले, यूपीएससी कर तैयारी करे ले करबई, से सब कर विभाग को बढ़िया हम जगह हो। बहुत मुश्किल से मिल हो, 10-15 साल कर मेहनत करल कर बाद चोरिया गांव सबसे पहला प्रार्थना सभा हम आ लियो और एकदम सबसे पहला फरनी होए लागलो यहाँ। हमको आज भी याद आता है वो वाला सीन के आज भी याद आता है। तो इसलिए यह लगे चल आनंद, आनंद से बेसी दुनिया में कुछ न तो पैसा के कहना तो ओकर में आनंद हो, कुछ आनंद न कहूँ। पैसा सुख हो तनी देरी ले, आनंद न खाओ, सुकून न खाओ। हुआ से ले जेकर जगह है सेकर सलाम नहीं दे। हमर जगह जे चीज हो, पुरखा कर, बाप दादा कर नृत्य और संगीत और खाना पीना, मेल प्रेम, इकर से बड़का धनी संपत्ति कुछ न खाओ। तो उकरे पूजा पाठ है कब सब से ले 2 साल में करम और सरुल के बहुत बढ़िया से करके are आपन देखबा इसने इसने सब छुआ मने तो इनकर सीओ, बीडीओ, आईएएस, IPS निकलब। थोड़ी मैया लगे सब निकलब है घर से। काले जब धर्म ढुकौला घर में, तब अच्छाई ढुकौला, तब साफ ढुकौला, तब प्रेम ढुकौला, तब तोर अच्छाई ढुकौला तो विद्या ढुकौला और विद्या ढुकतौ तो ऑफिसर बनेला। लेकिन एक एक हो रास्ता धर्म का ढुकना। धर्म नहीं ढुके पारलो तो पाप ढुकौला, गड़बड़ ढुकौला, नशा ढुकौला, लड़ाई ढुकौला और गेलो तब तो छुआ पुता मने नहीं पारबा तो अंत में, लास्ट में कब तुम जाते हो भट्टा और नहीं तो जाते हो बंगलोर काम करे। बस यहे एक दवाई और रास्ता और यही रास्ता से चलबा, धर्म का रास्ता। धर्म का रास्ता से दुनिया में कहां से कहां पहुंचे जाबे, तुम्हें पता नहीं चलता। इसलिए सब भैया बहन सब 30 पढ़ाकर, 30 ठो 21 पढ़ाकर वो गांव से बढ़िया से करम के करबा एक 3 तारीख के आरी मान के चलबा, पूजा पाठ करके और धर्मेश कर आराधना करके। और ऊपर से पहले पूर्व संध्या रांची में दिखाना है 1 तारीख के रांची में। मतलब पूरा भारत देश में मैसेज भेजना कि ये क्या है, इसका दर्शन क्या है, इसका फिलोसफी क्या है और इतने लोगों कैसे करते हैं। हम बता दियो, यह जगह खाली बाचल हो तो ही जगह ओरिजिनल ये 5000 साल पहले जो बाप दादा पुरखा जैसन नृत्य, गाना, संगीत रहो, यही बते हो बाचल। मुमला में न खाओ, लोहरदगा में न खाओ। हम 15 साल से, 20 साल से वहाँ विधानसभा कर सदस्य है गियो और मुरुख करम पूर्व संध्या करवाइयो। हाँ, आप थुन जरूर, 100 ठो गाँव आप थुन, लेकिन नगड़ा, ढोल, बाजा, गीत एके लगे। शादियों में उसने, ओकर बाद कर्मों में उसने, ओकर बाद सरुलों में उसने। राजा जमींदार हुआ आए के सब गड़बड़ुआ देते तो ही उनके नहीं पाई होतो। हमके बुझाओ जाए कि पढ़ा के जगमगाए नहीं पाता। गुल्ला कर सब पढ़ा खत्म, मूली पढ़ा, पदा पढ़ा बनाए के ओके गड़बड़ुआ के खत्म। वो मूली और पदा पढ़ा कहियो नहीं हो। 7 पढ़ा, 21 पढ़ा, 22 पढ़ा, 23 पढ़ा, इसन रहत रहो तो ज्यादा क्षति हो गया है। ओहो मन के सिखाए ले यही जगह से सीखना से ले हमें नारों में शुरू कर रही है। अब हम लोग रांची में शुरू करेंगे। जब रांची में शुरू करेंगे तो वहां से फैलाव पूरे भारत देश में चल जाता हो। एक न एक दिन तो ये कर्म, पूजा पाठ, दर्शन पूरा दुनिया उसको एक्सेप्ट करेगा। एक ने एक्सेप्ट करत हथिन तो वैज्ञानिक मने कहत हथिन, आदिवासी के लाना रे बाबा, वो मन कर सिद्धांत हो, पेड़ के मोरे उकर दादा, उकर बूढ़ा बाप मोरैला, उकर से पहले नाती के हम खाए पिए ले पांच ठो गाछ लगाइए के मोर पर, इसन कहैला। ई चीज आदिवासी जगह हो से वर्ल्ड कर वैज्ञानिक खोजे थे कि इसका जो सोच है, ये प्रकृति को बचाने वाला सोच है, पर्यावरण को संतुलित करने वाला सोच है। तब जाके ई देश दुनिया बाँचतौ। तो धर्मेश तो के यहे डहर के बताए हो से के ना भुलाबा तो दुनिया में आनंद से रहबा। आनंद मतलब गरीब ही आनंद, ओकर कोई मुकाबला न करो। अडानी अंबानी सुतौला बड़का गदा में का नींद लागैला नहीं लागैला नींद, पैसा से नहीं लागौला नींद। तो खर्रम पटिया में काम करके आए के ठोकर ठोकर के नींद हाकला, ऊ है का आनंद। तो इकर अंतर के समझ के काले के तो पूजा पाठ करके। आराम से सब कुछ कराला से ले तो लाई और भी का थोड़ा बाचल है। बस अंत में हम एक कहतियन कि हमके रांची में भी शो करे के 1 तारीख के सब तैयारी करके सब थोड़ा मने आबा। सबके धन्यवाद हमारे बते से, शुभकामना। आप बढ़िया से ओहो जगह बताबो एकदम परम पर बढ़िया से मनाबा। नहीं, धन्यवाद।